अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि त्वय्यिबीन व अस्हाबिही अजमईन। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वक़ज़ा रब्बुका अल्ला तअबुदू इल्ला इय्याहु वबिलवालिदैनि इहसाना। इम्मा यब्लुगन्न इंदकल किबर अहदुहुमा औ किलाहुमा फला तकुल लहुमा उफ्फिन वला तनहरहुमा वकुल लहुमा कौलन करीमा वख्फिद लहुमा जनाहज़्ज़ुल्लि मिनर रहमति वक़ुल रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सगीरा। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल मजीद फ़ी मक़ामिन आख़र वइज़ क़ाल इब्राहीम रब्बि अरिनी कैफ़ तुह्यिल मौता क़ाल अवलम तुअमिन क़ाल बला वलाकिन लियत्मइन्न क़ल्बी। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम सल्लि अलैहि। सब गॾिजी करे दिल जे शौक़ सां मोहब्बत सां वॾे आवाज़ में, कोई चुप न रहे, वॾे आवाज़ सां सोणे महबूब ते दरूद पाक पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व बारिक व सल्लिम सल्लि अलैहि। हम्दो सलात खां बाद दिल जी गहराइन सां इन उर्स पाक बारे शरीफ जी महफिल में विख खणी हिक हिक माण्हू के अचण ते मुबारकबाद पेश कयां थो। नवणी मुबारक सभिनीनि खे मुबारकबाद। याद रखजो अल्लाह वारे कामिल वलीअ वटि अचणु न तुझे वस जी ॻाल्हि आहे न मुंहिंजे वस जी ॻाल्हि आहे। मालिक जंहिंखे चाहिनि पाण घुराईंदा आहिनि। अगर को लंगर जे लालच में भी अचे तो वो पंहिंजे ज़ोर सां नथो अचे। मूंखे अल्लाह जे इज़्ज़त जो कसम आहे, ये मालिक जंहिं ते महिरबान थींदा आहिनि उन खे घुराईंदा आहिनि। पंहिंजो लंगर भी हर एक के न खाराईंदा आहिनि। इन ते तव्हां सभिनीनि खे दिल जी मुबारकबाद पेश कयां।
इन आस्थाने ते जॾहिं अचूं था दिल ठरे थी। कामिल हन, कामिल जा बच्चा हन ऐं सुभान अल्लाह जिए बाबे जो फैज़ हले पियो उन रस्ते ते सब शहजादा तव्हां असांखे नज़र अची रहा आहिनि। गादी नशीन ऐं बुजुर्ग जी औलाद अगर उन्हें के तहां ॾिसो त पंहिंजे अबे ॾाॾे जे तरीक़े ते हली रहा आहिनि, अमल करे रहा आहिनि त समझो त फैज़ तव्हांखे उते मिलींदो। ऐं अगर पंहिंजे अबे ॾाॾे जे रस्ते के छॾे ॾिनो अथनि वो भले केतरी शान वारी हस्ती वारी ज़ात हुजे उन जे हस्ती ऐं शान वारे के सलाम जरूर आहे पर फैज़ उते कोन मिलंदो। ये गाल याद रखे वठजो, फैज़ उते ही मिलंदो त मुर्शिद के मुर्शिद जे रस्ते ते हलण वारो बिन तरीक़न सां हुजे। एक तरीक़ो त पंहिंजो ज़ाहिर पंहिंजे मुर्शिद जहिड़ो करे छॾे, पंहिंजे मुर्शिद जहिड़ो करे छॾे। इहो पंहिंजो ज़ाहिर पंहिंजे मुर्शिद जहिड़ो सभिनि खां पहिरियों उम्मत में कंहिं कयो? हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला। ऐं कॾहिं कयो? जॾहिं हिजरत वारी रात महबूब पंहिंजो घर छॾे हज़रत अबू बकर सिद्दीक़ सां गारे सौर में वञनि था, 3 ॾींहं रहनि था। जॾहिं वापस ॿाहिरि अचनि था माण्हू ॾिसनि था त 2 हस्तियूं आहिनि, 2 हिक जहिड़ियूं आहिनि जेके मिलण लाइ अचनि था। को अबू बकर सिद्दीक़ के सोनो मोहम्मद पाक समझी रहियो आहे, को सोने मोहम्मद के मोहम्मद पाक समझी रहियो आहे। अबू बकर समझो त अल्लाह जे महबूब जे कुर्ब में हाजिर थी खिदमत करे अल्लाह ताला मुखे महबूब जो रंग अता करे छॾियो आहे। माण्हू मुखे मोहम्मद समझनि था। अबू बकर उन वक़्ति पंहिंजो रुमाल खणी महबूब जे मथे ते ईअं रखे छांव करण लॻो त माण्हुनि खे ख़बर पवे त मां मोहम्मद न आहियां, मां मोहम्मद जो गुलाम। ऐं सॼी दुनिया के अज ताईं क़यामत ताईं महबूबन जो फैज़ मिले तो त हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे सीने मां मिली रहियो आहे। प्यारा दोस्तों ऐं भाइरो, ॿियो तरीक़ो कामिल मुर्शिद जे फैज़ जो जेको मिलंदो आहे, जेको कम मुर्शिद कंदो हुजे मुरीद भी ऐं खलीफ़ो भी ऐं नाइब भी उहो कम करे। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। दिल ठरंदी आहे जॾहिं हिन आस्थाने ते ईंदा हूं, सभिनी शहजादनि खे ॾिसंदा हूं। अल्लाह जे दीन सां मोहब्बत ऐं प्यार ऐं फैज़ जो सॾु हर जाइ ते पहुचाए रहिया। हज़रत साईं मियां फैज़ मोहम्मद साहब रहमतुल्लाह ताला अलैह जन जो ही फैज़ आ, नालो फैज़ मोहम्मद। मां थोड़ो इन नाले ते ॻाल्हाईंदुसि त फैज़ मोहम्मद छा आहे। ऐं अल्हम्दुलिल्लाह मां इन नियत सां हिते ईंदो आहियां त शहजादनि खां मूंखे उहा दुआ मिलंदी जीअं साईं मूंखे महिरबानी फरमाईंदा ऐं दुआ ॾींदा। ऐं अॼु तव्हां ॾिसो मुंहं जी ख़ुशामद न आहे त सोने जो रंग पूरो नज़र अची रहियो आहे। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। अल्लाहुम्मा ज़िद वज़िद वबारिक वसल्लम। 4 ज़रूरी ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं अर्ज़ रखणियूं आहिनि। बीमार थींदो आहे हर माण्हू, ज़ुकाम भी थे, बुखार भी थे, सूर भी थे। हाणे त बीमारियूं भी एतिरियूं आहिनि त जेतिरा डॉक्टर ओतिरियूं बीमारियूं।
एकड़े डॉक्टर दे वंज त चवंदो इहा बीमारी, ॿियो दे वंज त इहा बीमारी, वरी फोटू ऐं मशीनूं अलाए छा छा अस्पताल ठही विया। तवज्जो आहे अदा? बीमारियूं आहिनि, ॻाल्हायो अदा, आहिनि, हर घर में बीमारियूं आहिनि। जंहिंजे घर में बीमारियूं हूंदियूं आहिनि उनखे उन बीमारियुनि जी फिक्र हूंदी आहे। ॿ टे माण्हू रुॻो कंधलो ॾिन था, कुझु ॻाल्हायो बाबा, फिक्र हूंदी आहे। अबा को भाउ बीमार आहे, पुट बीमार आहे, धीअ बीमार आहे, घरवारी बीमार आहे, पाण बीमार आहे, घर में जंहिंजे बीमारी हुजे उनखे फिक्र हूंदी आहे नी। पोइ फिक्र में छा कंदो आहे? ॻाल्हायो, डॉक्टर ॻोल्हींदो आहे, जहिड़े तेड़े ॾिन वेंदो आहे, ॻोल्हींदो आहे डॉक्टर। कहिड़ो डॉक्टर? जंहिं वटि माण्हुनि खे फ़ाइदो मिलंदो हुजे, जंहिंजी दवा असर करे। बीमारी कहिड़ी? बीमारी जी सुञाण बि थिए। डॉक्टर उहो हुजे जेको बीमारी सुञाणे, वरी दवा बि करे, वरी दवा खां पोइ शिफ़ा बि थिए। बीमार अगर तुखे इहा ख़बर पवे थी त घर में बीमारी आई आहे, मूंखे उन जो इलाज करणो आहे, दवा वठणी आहे, त सोच त सही अल्लाह जी नाफरमानीअ खां वॾी बीमारी कहिड़ी आहे? अल्लाह फरमाए कूड़ न ॻाल्हाए। छा तो फरमाए? कूड़ ॻाल्हायो, डिजो न। अल्लाह छा तो फरमाए? कूड़ ॻाल्हायो, कूड़ न ॻाल्हाए। केतिरो रब जे इन हुकुम खे मां मञींदो आहियां, मां पंहिंजो हिसाब कयां। मां पाण खे ॾिसां ऐं सोचां, सुबुह को शाम ताईं, शाम को सुबुह ताईं घणा त गणे न सघंदुसि, अलाए घणा कूड़ ॻाल्हाया हूंदा। आज़नल्लाहु मिन्हा। मुंहिंजा मौला मूंखे पंहिंजी पनाह अता फरमाए जाए। बस सोचण इहा इन ॻाल्हि जो आहे त अगर इहा बीमारी आहे त कॾहिं मूंखे सोच आई त इन बीमारीअ जो इलाज किथां थींदो? नोट खणी वञे तो, माल विकणी करे भी अस्पताल वञे तो, बीमारियुनि को निजात जे लाइ, शिफा जे लाइ ऐं पाण आसूदगी जे लाइ हर मेहनत ऐं मुशक्कत करे रहियो आहे। तुझे सोच में कॾहिं इहा ॻाल्हि आई त अल्लाह रब्बुल आलमीन जे मूंखे पैदा फरमायो आहे, मुंहिंजो मालिक आहे, मुझे साह जो मालिक आहे, जे रब मूंखे बेपनाह नेमतूं अता फरमायूं, अणगण नेमतूं अता फरमायूं, छा मां उन रब जी नेमतुनि जो शुक्र अदा करे वेठो आहियां? बस अज गुफ्तगू इहा ई थींदी। चार उहे बीमारियूं जेके मुंहिंजे अंदर घणे में घणियूं आहिनि, अज मां पंहिंजी उन्हनि बीमारियुनि जो मुहासिबो जंहिंखे तूं मां बीमारी नथा समझूं, पर मां ही ॻाल्हि तव्हांखे ऐलानिया चवां थो, तुंहिंजे घर में जेका तबाही ऐं बर्बादी आयल आहे, रब जो डमर पयल आहे, उन जी वजह ई बीमारियूं। बीमा जी छा हैसियत आहे? तूं मां बीमा सां छा सलूक कंदा आहियूं? अमा तूं पोड़ी थी वई,
अमा पोड़ी थी वही तुझो दिमाग कम कोन तो करे बस माठ करे वे अब यको तू बस लगो रहंदो आ का खबर पवे ही कोन थी ज़मानो अलाए काथे पहुची वियो आ तू पुराणे वक्तन जी ॻाल्हियूं करे थो छा समझो थी अमड़ बाबे मां ॿुधायां 9 महीना पंहिंजी अमड़ जे पेट में रहे हदीस पाक में मां पढ़ियो एकड़ो शख्स अमड़ सां प्यार तस दिल में हुब आयस पंहिंजी अमड़ के हज कराया मक्के खां पंध हलियो मिना वयो कुल्हे ते अमड़ के खयल तस मुज़दलिफा वयो अरफात वयो वापस मुज़दलिफा आयो वापस अरफात मिना में आयो मक्के मुकर्रमा में आयो काबे जा तवाफ कए तमाम मशाइर में हज जा रुकन अदा कए अदा करण का बाद 2 साल वरी अमड़ के कुल्हे ते कए 7 हज कए पंध अमड़ के कुल्हे ते खड़ी करे हज कराए 7 हज में दिल में ख्याल आयो अज पंहिंजी अमड़ जो हक अदा करे छड़ियो थी मास अल्लाह जी तरफा गैब मां आवाज आयो ए पुछड़ा ही मां जे पेट में हुए हिकड़ो सूर जो झटको जेको तुझी अमड़ के लॻो हे 7 हज उन्हनि जो बदलो भी ना आहे समझाया है समझ में ईंदी पर विसरेल तई अज अल्लाह जे कामिल वली वच आयो आ समझ में ईंदई जने जाए त अमड़ खुशियूं छठी थी करे सूर में आ पर खिले थी खुशा पुट जायो इहो ही बार पेशाब तो करे त पंहिंजा लटा आलाहन सियारो आ पर सुकल ते पुट के सोमारे थी पाण उन आले ते सजी रात गुजारे या थी अमड़ जेके तू अजकल दड़का तो दे कसम तो रब जो मुखे खड़ी न बुधायो दिल में त सोच केड़ो आ जे अमड़ जे सामो का सी भी न कई हुजे ऐं कंध हेठ करे अमड़ जी गाल बुधंदो हुजे केड़ा ताम या अमड़ ये थोड़ो घुमण जेड़ो थे त जेका शय हथ में आई ठका अमा जे मुंह नहीं हुंदी अमड़ खिली वाह वाह अज खुश थिया त मुझो पुट घुमण जेड़ो थियो आ शयूं खणण जेड़ो थियो आ वरी कुछ गालायण जेड़ो थियो त छूट में गार दिले छो जो घर में गार बुधंदो नी तू भी चाहिए त मुझो पुट गार न दे मां भी चाहिए त असांजी औलाद गार न दे शागिर्द गार न दे गार गंदू दिया पर उन्हें दी जे नी तुके गालायण आयो तुझे वात मां गार निकती तुझी अमड़ खुश थी करे सबनिन के बुधाए थी अज मुझे पुट गालायो आ गालायो वडो थियो ईद जो ॾियारो आयो पी मेहनत करे मजदूरी करे बनो बारो करे कणक विकड़ी करे का शय भी वञी बाज़ार में जुतियूं वरते लटा वरते वठी आयो इन जुती खणी उछली यो मां भी थी सका तो यो तू भी थी सके तो सोच ये कयो हूंदई उछले चलूं था
हे न पाईंदो फलाणे ये जुती पातला मुके उहा खपे अब्बा हाणे त इहा इहा वरी वठी दीदो मां वरी पैसा आया तो जरूर वठी दीदो मां पर चाहींदा तो केर गालाए तो सही अमड़बो यह हालत या कैफियत हर घर में आए मुंह न मटाईंदा जने कमाइण जहिड़ो थियो त अमड़बो वेठा हुजन महीनन जा महीना गुजरी वञन खंघ आ त दवा न वठी ॾींदा सूर आ त गोरी न वठी ॾींदा बुखार आ त डॉक्टर ॾे न वठी वेंदा पर अल्लाह रब्बुल आलमीन तुझो मुझो मालिक आ चओ अल्लाह तुझो मुझो अल्लाह रब्बुल आलमीन जल्ल जलालहु व मन वालू इरशाद तो फरमाए वक़ज़ा रब्बुका अल्ला तअबुदू इल्ला इय्या वक़ज़ा रब्बुक तुझे रब फैसलो कयो अल्लाह का सिवा बे कंहिंजी इबादत न कजाए केॾो वॾो कमु आहे अल्लाह जी इबादत करण दुनिया कायनात में सभिनीनि खां अव्वल अफजल आला तरीन इबादत अल्लाह जी इबादत ऐं इन इबादत खां बाद रब फरमाए तो वबिल वालिदैन एहसाना पंहिंजे पीउ माउ सां एहसान कर छा कर एहसान कर हाणे जेको एहसान जो तरीक़ो ख़ुदा ॿुधायो आहे सोणे रब ॿुधायो आहे पाण सोच त मां उहो अमल कंदो आहियां पंहिंजे अमड़ में इन बीमारीअ जो इलाज थियणु घुर्जे या न वरी लठियूं खणी पंहिंजो पुटु बीठो हूंदो थी दसींदो थी पोइ चवंदो आहे यार मुंहिंजो पुटु नाफ़रमान थी वियो आहे मुंहिंजो चयो नथो मञे तूं पंहिंजे पीउ माउ सां छा कयो अल्लाह रब्बुल आलमीन जल्ल जलालुहु इरशाद फरमाए इम्मा यबलुगन्ना इंदकल किबरा अहदुहुमा औ किलाहुमा फला तकुल लहुमा उफ्फिन वला तनहरुमा वकुल लहुमा कौलन करीमा अल्लाह फरमाए तो ओ जॾे ये पुजनी पोड़प में जॾे ये पी मां ॿई पोड़ा थियनि या हिकिड़ो को पोड़ो थिए ई त पोइ छा कजाए फला तकुल लहुमा उफ हाय न कजाए इन्हनि जे अॻियां हाय न कजाए अबो न कजाए छा कजाए इन्हनि खे न बि न कजाए कंहिं ॻाल्हि ते न बि न कजाए वकुल लहुमा कौलन करीमा अॾे सुठे नमूने सां प्यार सां आहिस्ता आहिस्ता ॻाल्हाइजांइ कसम तई रब जो मूंखे न ॿुधाए पाण सोच कर पंहिंजी अमड़ बे सां ईअं कयो थी हे रब जो क़ुरान क़ुरान खां वॾी का किताब आहे तुंहिंजो मुंहिंजो महबूब मदीने वारो अरबी घोट हिकिड़े ॾींहुं पंहिंजे हुजरे मुबारक मां ॿाहिरि आया मस्जिद भरियल हुजे साहबा इकराम सां महबूब ॾिसी ईशा जी निमाज़ जो वक़्तु हुजे महबूब ॾिसी करे फरमाइनि था अल्लाहु अकबर काश अॼु मुंहिंजी अमड़ जीअरी हुजे हा ॾिसे हा त मोहम्मद करीम जी जमात केतिरी वॾी आहे ॿी हदीस में मां पढ़ियो महबूब फरमाइनि था जे मां निमाज़ में हुजां हा मुंहिंजी अमड़ मूंखे सॾु करे हा मां निमाज़ छॾे अमड़ जो चयो मञा हा ऐं पोइ अची निमाज़ पूरी कयां
कसम तो रब जो ये अदब मां तो चवा साईं ता बुधाइन बियो को बुधाए तो रब जो हुकुम आ ये अल्लाह ये मुर्शिद कामिल दिना थी जन इहो एहतमाम कयो अज उनन जे उर्स में इहो फैज थी रयो आहे त इहो उन कामिल जी निगाह आहे जे अल्हम्दुलिल्लाह तवा असा के या सिखया दिनी त असा अल्लाह जे हुकुम जी पैरवी बी बीमारी अच्छा इते एकड़ी बी गाल भी अल्लाह ताला कुरान में फरमाई वक़्फ़िर लहुमा जनाह अज़्ज़ुल ओ जेका मां बुधाया तो अमर अबे दे वने नी जडे उन जे कमरे में वने उन जी खट वट वने त किए विंदो कर कुरान यो भी तरीको बुधायो थी एक कुल्हा केरे विंदो वक़्फ़िर लहुमा जनाह अज़्ज़ुल या बीमारी आहे थक जी पिया वणे न तो यो मौजू हाँ नातियूं भी बुधंदो सुरूं भी बुधंदो ये गालियूं भी बुधो ये जरूरी तव कब्र में ये कम ईंदी हशर जे दिहाड़े इन्हनि जो फायदो थींदो बी बीमारी वला यग़्तब गिला न कंदो कर अज एकड़ो सवाल पूछा तो दिसा के जवाब अचे तो जिना वडो गुनाह आ या गिला करण वडो गुनाह जी गिला गिला सोने नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आ पान फरमाइन ता त जिना को गीबत करना अशद गिला आए था अज जो मौजू यो आहे त असा के या बीमारी गोलनी आ बीमारी जी खबर पवंदी त इलाज कराइंदा से पो दवाखानो भी गोलींदा से पो डॉक्टर भी गोलींदा से अच्छी डॉक्टर जी सोबत में भी वेंदा से उन जो इलाज भी कराइंदा से जे बीमारी जी खबर ही न पवे पियो ज़मानो गुजरी वजे त पो छा थींदो गीबत चोबो छा किया हदीस बुधंदो ताके समझ में अची वेंदी सोने महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम जी खिदमत में उम्मुल मोमिनीन हजरत सैयदा तैयबा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा जलवागर में बैठियूं ऐं हिकड़ी डेंडे कद जी माई महबूबन जी खिदमत में ऐं डेंडे कद वारी माई अची करे महबूबन खां सवाल करे थी अम्मा आयशा वेठी खिले माई डेंडी वापस वही त उम्मुल मोमिनीन तुझी मुझी अमर सैयदा कायनात हजरत आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा खिली करे महबूबन के चवन थियूं साईं ॾिठो व डेंडी माई महबूबन करीमन जो चेहरो मुबारक सुर्ख थियो गाढ़ो थियो महबूबन फरमाया लायक अम्मा आयशा चेती सोना मां कूड़ तो कोन गालायो आ छा इया माई डेंडी कोन हुई हण तवज्जो तुके गीबत जी माना तो बुधाया पो सोच त मुझे अंदर ये के घणा ऐब आहिन महबूब फरमाइन ता आयशा जे उहा डेंडी न हुजे आए तू उनके डेंडी चवे आ त इहो कूड़ हुजे आ बोतान हुजे आ उन जे मथा कूड़ो इल्जाम हुजे आ एक गीबत ऐं गिला न हुजे आ गिला इन के चोबो आ हिकड़ी माई या के मानू जे अंदर हिकड़ो ऐब हुजे नुक्स हुजे ऐं उन जे परपुट उन गिला करे तू उन नुक्स जी उन ऐब जो जिक्र करे जेको उन के न वणंदड़ हुजे इन के गीबत चवे कारो कारी मानू मारे तो एडो बड़ो डो तो समझे
और खुदा जो कसम थी बेली अंदर में सोच तो सही सोने नबी नबी ये आखिर ज़मा 1,24,000 नबियन के सरदार ऐलान करे चयो त गिला इन ज़िना का वडो गुनाह एकड़ो माण्हू जंग घुमाए घुमे तो जंग में को ऐब तस त तू उन जा चिबरा कढे तो इहा भी गीबत आ इन खां भी बचणो आ इन में हक़ुल अब्द भी आ हक़ुल्लाह भी आ हक़ुल अब्द ऐं हक़ुल्लाह इन जो फर्क छो तो थे तवज्जो सां ॿुधजांइ एकड़ो माण्हू कणक जी पोख मां लंघियो पियो वञे घोड़े ते घर पहुतो त हिकड़ो संग जेको आ पेर में जुतीअ में फाथल हिकड़ो संग ऐं घणनि जी बनीअ मां गुज़री आयो हाणे अलाए कंहिंजो संग आयो आ पुटनि खे चई हेॾे अचो साफ़ करे दाणा इगड़ीअ में ॿधी पुटनि खे ॾिनई जॾहिं मां मरां मूंसां क़बर में रखजो अलाए कंहिंजो हक़ खणी आयो आहे उनखे ॾींदुसि वक़्तु पूरो थियो वो इगड़ीअ में 2-3 दाणा खणी वियो हिसाब थियो अबा हिन जी ज़मीन मां लंघे संग कयूं वई हाथ ओहे दाणा चे दाणा त ॾिना थी पर हिन जे मथों जेको गाहो भू हुयो उहो भू काथे आ केतिरो भू थोड़ो ॻाल्हायो त भई केतिरो भू हाँ चिपटी भी न ये चिपटी भी न कब्र में चिपटीअ जो भी सवाल थींदो बे जो हक़ खाधई बेशक अल्लाह जो शान युआ इन अल्लाह ला यग़फिरु अन युशरक बिही व यग़फिरु मा दून ज़ालिक जेतिरा भी ॾोहजन जेतिरो वॾो गुनाह हुजे रब महिरबान आ माफ़ करे सघे तो माफ़ कंदो आ पर के बाने जो हक़ अल्लाह माफ़ न कंदो अब वो गुजारे जमीन मिल्कियत बारो अण विरासत थी थे अब धीअ जी भेण जी शादी कई थे नी अबे उनके दाज पिड़ो ॾेई छॾियो बस मिल्कियत में कुछ भी ना है भेण जो चाहे वरी के त इहे ॿुधान अल्लाह मूंखे पनाह में रखे ऐं ख़ुसूसन इहा बीमारी माफ़ कजो मां त हिकिड़ो बानो बानीअ जो ॿार आ सैयदनि में इहा बीमारी आ त साईं क़ुरान सां शादी भेण जी क़ुरान सां शादी न मिल्कियत ॾियणी पवे न परणो करे ॾियनि हे ॿई ज़ुल्मान न्याणी न परणाइण भी ज़ुल्म अज़ीम आ वॾे में वॾो गुनाह आ ऐं हक़ भेण खे न ॾियण भी सभिनि खां वॾो गुनाह अल्लाह जो फैसलो आ यूसीकुमुल्लाहु फी औलादिकुम लिज़्ज़करि मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन ये बीमारियों आए ना हाणे तो थोड़ो सुरी ॻाल्हायो बीमारियों आए इलाज थे डॉक्टर ये गंबट जे अस्पताल में इलाज कोने सक्कर जी सिविल अस्पताल में इलाज कोने NICVD में इलाज कोने कराची जे अस्पताल में इलाज कोने अमेरिका जे अस्पताल में इलाज कोने बर्तानिया जे के वडे में वडे अस्पताल में हिनन बीमारियों जो इलाज कोने अल्लाह जे इज्जत जो कसम जे समझे तो ये बीमारियों आयन
ये बीमारियों मुंह निकरी वजन मुझी औलाद मां निकरी वजन त पाण खे अल्लाह जे कामिल बानन जी सोबत में धार इन्हनि जी खिदमत में अची वेहदो कर कुछ वक्त इन्हनि जी सोबत में लगाईंदो कर इंशाअल्लाह इन्हनि बीमारियुनि मां अल्लाह ताला तोखे निजात इहो मकसद थी उर्स जो इहो मकसद थी उर्स जो अल्लाह तबारक व तआला तोखे ऐं असांखे इन कामिलनि जी सोबत नसीब अल्लाह जे कुरान करीम में बिन लाशन जो जिक्र आहे पर इहो करे गुफ्तगू खत्म कयां थो हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम समुद्र के किनारे वजन था एकड़ो लाश दिसन था लाश जो दिसन था तो पानी ये छल जो अचे थी तो लाश के मथों चढ़े थो वो पानी जो लाश के मथों चढ़े तो मच्छियूं कुमा ये अचन था लाश ते उहे मच्छी भी उन लाश में खाइन थियूं पटे हुकुमा भी उनके खाइन था लाश पानी हले तो वजे अध खाद लाश पई आ वो जंग जा जानवर अचन था शीं अची वियो गिदड़ अची आ ये अची उन लाश के खाइन था वरी ये जानवर खाई हलिया वजन था कुछ अध करी पेरियों ही अध वरी वधीक खाइजी वई वो मथिया पखी उड़ामी अचन था उनके खाइन था अल्लाह जो नबी जो हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं इन लाश के ॾिठे इन जो गोश्त हे मच्छियूं खाई वयूं इन जो गोश्त हे पखी खाई विया इन जो गोश्त हे जंग जा जानवर खाई विया लाश में हाणे गोश्त रहियो कोन पर मुंहिंजा मालिक हो मुंहिंजा रब तुझो शान ही आ तू मोल के जियारी दे तू असां के कब्र मां उतारी दे मरी वींदा से मानू लटे कब्र में छॾे वींदा पर हिकड़ो ॾींहुं ईंदो तुझे हुकुम सां इन कब्र मां उथंदासीं आहे नी यौम युबअसून ईमान आहे नी अदा उथंदासीं खाइजी वियासीं कीअं उथंदासीं इब्राहिम अलैहिस्सलाम रब जी बारगाह में अर्ज़ तो करे वइज़ क़ाल इब्राहिम रब अरिनी कैफ़ तुहिल मौता मुझा मौला तू मोल के कीअं जियारी है मूंखे ॾेखार रब फरमायो क़ाल अवलम तुमिन छा तुखे मुझे मथा ईमान कोने से ईमान ता है ईमान ता है वलाकिन लियतमइन्न क़ल्बी वो दिसा पियो नी लाश जा टुकड़ा टुकड़ा थियन पिया ॾिसण पियो चां अल्लाह फरमाए तो चार पखी वठी आ कबूतर मोर कुकुड़ कांव ते इन्हनि खे पाण सां गॾु रख कुझु ॾींहुं पाण सां गॾु रख वरी इन्हनि खे कुही करे वरी इन्हनि जो कीमो बणाए कीमो बणाइण खां पोइ जबलनि जे मथां जबल जे हिकिड़े जबल ते न जबलनि जे मथां इहे उछले छॾे कीमो करे उछले छॾ इहो पियो ॾिसण चाहे नी त लाश जा टुकर टुकर थी विया गोश्त रहियो कोन हाणे कीअं जीअरो थींदो पखियुनि मां मच्छियुनि मां ऐं जानवरनि मां इहो गोश्त वापसि कीअं ईंदो अल्लाह रब्बुल आलमीन इरशाद तो फरमाया अल्लाह मोल के जिंदा करण जी ताकत इब्राहिम के पाण दे थो
इतो इहो अहले सुन्नत व जमात जो अकीदो साबित थियो त अल्लाह रब्बुल आलमीन जेके जेका पावर ॾियणु चाहे ॾेई सघे थो। कोई रब जे हथ खे रोकण वारो न आहे। बद अकीदा तव्हांखे चवंदा आहिनि वली कुझु नथो करे सघे, चओ न अल्लाह ॾे त ॾेई सघे। अकीदो इहो रखो सिधो सो, अल्लाह ॾे त चओ अल्लाह ॾे त ॾेई सघे थो। मुल्ला तुंहिंजे रोकण सां अल्लाह रुकंदो न। जॾहिं इब्राहिम अलैहिस्सलाम खे रब फरमायो सुम्मदउहुन्ना, तू उन्हनि खे सॾु कर। जबलनि ते पिया आहिनि, मुअल आहिनि, टुकड़ा टुकड़ा थियल आहिनि। रब जो हुकुम थिए तो इब्राहिम खे सुम्मदउहुन्ना, तू सॾु करेन। ख़बर पई त रब पाण इब्राहिम खे चए तो इन मुअल टुकड़नि टुकड़नि खे सॾु कर। मुअल खे सॾु करणो शिरक न आहे। जे शिरक हुजे हा त रब इब्राहिम खे न चवे हा त तू इहे मुअलनि खे सॾु कर। साया तो वटि भॼंदा दौड़ंदा ईंदा। ऐं ईअं थियो आहे। ऐं इन आयत खां पहिरियों आयत आहे सूरह बकर जी आयतूं पढ़ा थो। हिकिड़ो माण्हू, कुझु मुफ़सिरीन लिखनि था त हज़रत उज़ैर अलैहि भी अल्लाह जो नबी, मगर ॿी रिवायत में आहे त को अल्लाह जो बानो आहे। हिकिड़े ॻोठ वटो, फिटियल ॻोठ जीअं मुंहिंजो दड़ो लंघियो त चई हे कीअं जीअरा थींदा त रब उते ई मौत ॾेई छॾे। हुयो गॾह ते, खाधो बि घर वारनि ॿधी करे ॾिनो हो, खाधो बि गॾु हुयुसि, गॾह बि पाण सां गॾु हुयुसि, चढ़ियो पियो वञे। ईअं जो सोचे त अल्लाह ताला उते मौत ॾे। मौत आयो, वरी अल्लाह जीआरियुसि। तव्हांखे ईमान आहे नी, मरंदासीं वरी अल्लाह ज़िंदा कंदो। कब्र में वेंदासीं वरी कब्र मां उथंदासीं। हिसाब किताब थींदो। पंहिंजो हिसाब किताब ठीकु कयो। कीअं ठीकु थींदो? अल्लाह वारनि जी सोहबत में अची वेंदो। निमाज़ 5 वक्त जी पढ़ो। वॾे मां वॾो वली हुजे माफ़ी कोन्हे। मौत जी घड़ीअ ताईं निमाज़ माफ़ न आहे। खट ते पियो आहे नी, चुरी बि नथो सघे नी त बि निमाज़ चओ त सही, चओ पोइ बि निमाज़ ॻाल्हाए माफ़ न आहे। चओ निमाज़ माफ़, चुरी बि नथो सघे, पासो बि नथो हणी सघे त बि निमाज़ माफ़ न आहे। चए इशारे सां पढ़, पाकाई इख्तियार कर। वुज़ू नथो करे सघे, पानी कोन थो मिले त मिटीअ सां तयम्मुम कर, पर निमाज़ माफ़ न आहे। इहा आदत कीअं थींदी? कामिल वलियनि जी सोबत में। अल्लाह वारे खे रब सही वरी ज़िंदा कयो। अल्लाह रब्बुल आलमीन पूछे तो क़ाल कम लबिस्ता, इते घणो अरसो मौत में रहियो आहे। चए तो लक़ाल लबिस्तु यौमन औ बाद यौम, ॾींहुं अधु ॾींहुं। छा थो चए? तवज्जो आहे? अल्लाह रब्बुल आलमीन इरशाद तो फरमाए बल लबिस्ता मिअता न तू 100 साल सुतो रहियो आहे। बस इहा ॻाल्हि पूरी कयां। तवज्जो, अल्लाह पुछेस तो घणो अरसो हिते मुओ रहियो आहे? चए तो ॾींहुं अधु ॾींहुं। रब फरमाए तो न 100 साल। घणो? वो कूड़ तो ॻाल्हाए। जे हो सचो आहे त पोइ माज़ अल्लाह क़ुरान जी इहा आयत कूड़ी आहे। न हो भी सचो, हे भी सचो। मुल्ले जे दिमाग़ में ॾचो, चवां त वहाबीअ जे दिमाग़ में ॾचो, क़ुरान में ॾचो न आहे। हो भी सचो, हे भी सचो। कीअं?
अगली आयत में पढ़। वहां भी जॾहिं तुझे साम्हूं का आयत दलील पढ़े नी आयतूं तो हिकड़ी गाल याद करे वठजांइ, उन आयत के पुजाणीअ ते अॻिते पढ़दे पोइते पढ़दे तो जवाब उन मुल्ला वहाबीअ जो तुझे उन में ही मिले। हेॾे होॾे वञण जी ज़रूरत ही ना है। हे मुझो चैलेंज थी। हाणे आयत के अॻिते पोइते कयूं। रब फरमाए तो ॾिस गॾह खे ॾिस, लम यतसन गॾह खे ॾिस, कैफ़ नुनशिज़ुहा ॾिस असां उनखे कीअं करे छॾियोसो लूण मिट्टी थी वियो आहे। माना 100 साल वारी ॻाल्हि सची आहे। घबराए न, कूड़ तू भी कोन ॻाल्हायो आहे। रब फरमाए तो ये खाधो त ॾिस, ओ जीअं घरो गरम खणी हले नी ओतिरो गरम अञा भी आहे। किस्सो नथो ॿुधायां, कहानी नथो ॿुधायां, अल्लाह जो क़ुरान आहे। जेको रब उन खाधे के 100 साल में भी ओड़ो जो ओड़ो रखी सघे तो ऐं गॾह के मारे 100 साल जहिड़ो करे छॾे तो, उन रब के सब ताक़तूं आहिनि। अल्लाह जी ताक़त अल्लाह जे बाननि वटि हूंदी आहे। जेको अल्लाह जे बाननि सां अची जुड़ियो उनखे अल्लाह जी महिरबानियूं नसीब थी वेंदियूं आहिनि। अल्लाह ताला तव्हां असां सभिनीनि जो अचणु क़बूल फरमाए। अल्लाह जे वली कामिल जे हिन आस्थाने के अल्लाह ताला क़यामत ताईं आबाद फरमाए। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।